अरब जो दिमाग अञा ख़राब थी वियो। साॻिया नहर, साॻिया लफ़्ज़, क़द अलिमत ख़ैबरु अन्नी मरहबो, कहिड़ा मुस्लमान मुंहिंजो मुक़ाबिलो करे। सुभान अल्लाह। हाणे अली उल मुर्तज़ा शरे ख़ुदा रज़ी अल्लाह अन्हु खे जलालत अची विया। हिया अली जंहिंखे अहले हदीस सुञाणे थो, हीअ असांजे दिलि जो टुकड़ो आहे, असांजे ईमान जो हिसो आहे। तलवार खे फिज़ा में बुलंद करे चवनि था, अनल्लज़ी सम्मतनी उम्मी हैदरा कलैसिल गाबा करीहिल मंज़रा ऊफ़ीहिम बिस्साई कयल संदरा। फरमाइनि था मरहबा आऊं हो अली आं जॾहिं ॼाओसि मुंहिंजी अम्मा मुंहिंजो नालो हैदरे करार रखियो, जंग जो शींहुं आहे। अली ओहो जोधो जवान पहलवान आहे जेको शेर जो बदिलो सवा शेर सां ॾींदो आहे। अल्लाहु अकबर करे वार कंदो आहे, पहिरें धक में मरब जी सिसीअ खे धड़ खां धार कंदो आहे। या निसाअ النبي لستن كأحد من النساء إن اتقيتن فلا تخضعن بالقول فيطمع الذي في قلبه مرض وقلن قولا معروفا وقرن في بيوتكن ولا تبرجن تبرج الجاهلية الأولى وأقمنا الصلاة وآتينا الزكاة وأطعنا الله ورسوله إنما يريد الله ليذهب عنكم رجس أهل البيت ويطهركم تطهيرا। हर किस्म जी वाखाण अल्लाह के जो है, जो को अल्लाह तमाम जहान जो खालिक ऐं मालिक है। दुरूद ऐं सलाम हुजन इमाम कायनात मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जी ज़ात जे मथां। अल्हम्दुलिल्लाह मूंखां अॻु बि तव्हां हिकु अहम ख़िताब ॿुधी चुका आहियो ऐं ख़ुसूसी तौर ते असांजे किबार उलमा जा बयान थींदा। मुख़्तसर टाइम में मूंखे जेको उनवान मिलियो आहे तारुफ़ अहले बैत ऐं शान अहले बैत, इन हवाले सां कुछ गुज़ारिशूं तव्हांजे साम्हूं पेश करण जी कोशिश कंदुसि। अहले बैत मां मुराद आसान लफ़्ज़नि में नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जो घराणो आहे। उलमा इकराम गौर फिक्र खां पोइ दलाइल जी रोशनी में अहले बैत जा ॿ क़िस्म बनाया आहिनि। पहिरें क़िस्म खे अहले बैत सबबी चइबो आहे ऐं ॿिए क़िस्म खे अहले बैत नसबी। नसबी उहे अहले बैत आहिनि जेके असल में ख़ानदानी एतबार सां नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जिन जे नसब में ख़ानदान में दाख़िल ही शामिल आहिनि। सबबी उहे आहिनि जेके ख़ानदानी एतबार सां असल में अहले बैत न आहिनि, पर दीन इस्लाम जे मुक़रर कयल कंहिं सबब जे करे हू अहले बैत में दाख़िल ऐं शामिल थी वञनि। उन्हनि खे अहले बैत सबबी चइबो आहे। मुख़्तसर वक़्त में इन मौज़ू ते कुछ अहम तरीन रोशनूं तव्हांजे साम्हूं पेश करण जी कोशिश कंदुसि। अहले बैत सबबी इन में ॿ क़िस्म जा माण्हू अचनि था। हिकु अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन जूं घरवारियूं ऐं ॿियो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम या जेके संदन असल अहले बैत आहिनि उन्हनि जा आज़ाद कयल ग़ुलाम या नबी अलैहिस्सलाम जे घरवारियुनि जा आज़ाद कयल ग़ुलाम, उहे बि अहले बैत में दाख़िल ऐं शामिल थियो था वञनि। सभ खां पहिरीं नबी अलैहिस्सलाम जूं घरवारियूं उहे अहले बैत में दाख़िल ऐं शामिल आहिनि। क़ुरान जे नस जी रोशनी में क़ुरान मजीद जो तव्हां मुतालो कंदव, अहले बैत जा अखर क़ुरान में 3 जॻहियुनि ते आया आहिनि ऐं 3 जॻहियुनि में अहले बैत जा अखर क़ुरान में घरवारनि जे लाइ इस्तेमालु थिया आहिनि। 3 जॻहियुनि ते
हिकिड़ो अचे थो हज़रत इब्राहिम अलैहिस्सलाम जी घरवारी जे बारे में। जॾहिं हुन वटि महिमान अचनि था, कुरान में अल्लाह मुख़्तलिफ़ जगहनि ते वाक़िए खे बयान कयो, सूरत ज़ारियात वग़ैरह में। इज़त वारा मेहमान मलाइक इब्राहिम अलैहिस्सलाम गाबो ज़बह करे हुननि जे साम्हूं रखनि था। जॾहिं गाबो ज़बह करे गोश्त भुंजी करे हुननि जे साम्हूं रखनि था, कुरान में अखर आहिनि फलम्मा रआ ऐदियहुम ला तसिलु इलैहिम। गाबो भुगल गोश्त साम्हूं पियो आहे पर मेहमान खाइन न पिया। इब्राहिम अलैहिस्सलाम खे डप ऐं खौफ थियो। मेहमान आयो आहे, घर में आहे, हेॾे तकल्लुफ़ सां गाबो ज़बह करे हिन जे साम्हूं रखियो आहे पर खाइन कोन पिया। तव्हां अंदाज़ो कयो, गौर फिकिर कंदा हलो। कुरान तो फरमाए डप ऐं खौफ महसूस कई। मलाइक समझी विया त इब्राहिम अलैहिस्सलाम हाणे परेशान पिया थियनि। चवण लॻा इब्राहिम डप ऐं खौफ महसूस न कर, इन्ना उरसिलना इला कौमिन लूत। डप ऐं खौफ महसूस न कर, परेशान न थी। असीं अल्लाह जी मोकिलियल मखलूक मलाइक आहियूं जेके खाइण पीअण खां पाक आहियूं, साम्हूं मौजूद आहिनि। पर इब्राहिम अलैहिस्सलाम सुञाणे कोन सघिया। वेस मटाए मलाइक इंसानी शक्ल में अची विया, छो त ग़ैब जो इल्म सिर्फ़ अल्लाह खे आहे। ही नबी आहे, खलील आहे, अल्लाह जो वली आहे। बहरहाल हाणे मलाइक बशारत ॾियनि था त हाणे अल्लाह साईं तव्हांखे पुटड़ो ॾींदो, इसहाक़ अलैहिस्सलाम। जॾहिं इहा बशारत इब्राहिम अलैहिस्सलाम जी घरवारी गड्डा ॿुधे थी, कुरान में आहिनि, त उहा घरवारी छा थी चए? चवण लॻी قالت يا ويلتى أألد وأنا عجوز وهذا بعلي شيخا إن هذا لشيء عجيب। चवण लॻी आऊं पोड़ी झूर थी वई आहियां, मुंहिंजो घरवारो बि पोड़ो ऐं झूर आहे, आऊं संदया ॾियण जे क़ाबिल कोन आहियां, मूंखे औलाद कीअं थो थी सघे? हीअ त अजीब शइ आहे, अजीब ॻाल्हि आहे। मलाइक ख़ुशख़बरी ॾियनि था, इब्राहिम अलैहिस्सलाम औलाद करंदो रहियो आहे। घरवारी खे तइजुब थो थिए, चए थी हीअ अजीब ॻाल्हि आहे, मूंखे औलाद कीअं थींदो? त अल्लाह जा मलाइक जवाब था ॾियनि قالوا وتعجبين من أمر الله। अल्लाह जी बानी रब्बुल आलमीन जो हुकुम आहे। अल्लाह कादिर आहे, जंहिंखे जेॾी महिल वणे सो राद रहे। अल्लाह जे फ़ैसिले ते ताजुब कोन कबो आहे। रहमतुल्लाहि व बरकातुहु अलैकुम अहलल बैत। ए इब्राहिम जा घरवारो, तव्हांजे मथां रब जूं रहमतूं ऐं बरकतूं नाज़िल थियनि। ही मलाइक जे तरफ़ां दुआ आहे। हिते इब्राहिम अलैहिस्सलाम जी घरवारी खे मलाइक अहले बैत चयो आहे। ॿिए नंबर ते घरवारी खे अहले बैत चयो आहे। ॿिए नंबर ते मूसा अलैहिस्सलाम जी माउ खे बि क़ुरान में हुन जो अहले बैत चयो आहे। हल अदुल्लुकुम अला अहलि बैति यफ़लूनहु। मूसा अलैहिस्सलाम जी भेण अचे बि, जेको वाक़ियो क़ुरान में मुख़्तसरन इशारतन आले फ़िरौन जे साम्हूं जॾहिं मूसा अलैहिस्सलाम पहुता, कंहिं दाईअ जी थञ खीर न पिया पीअनि। मूसा अलैहिस्सलाम जी भेण चवण लॻी आऊं तव्हांखे अहिड़ो अहले बैत ॿुधायां थो जेको हिनखे थञ पियारींदो, उनजी थञ ही ॿार पीअंदो। फरददनाहु इला उम्मिही। अल्लाह फरमाए थो हुनजी माउ ॾांहुं हुनखे मोटायोसीं। हिते माउ खे औरत खे अहले बैत चयो आहे। टे नंबर ते क़ुरान मुक़द्दस में सूरत अहज़ाब जे अंदर अल्लाह ताला मुहम्मद रसूलुल्लाह जे घरवारनि खे मुख़ातिब आहे। नस सरी आहे। बाक़ी अहले बैत जो ज़िक्र जेको आहे, ॿिया बि अहले बैत आहिनि, उन्हनि जे लाइ क़ुरान में का नस सरी कोन्हे। हीअ उहे अहले बैतनि जिन जी नस सरी क़ुरान में आहे। ॿियनि जे लाइ दलाइल अहादीस मुतवातिरा में मौजूद आहिनि। बिफ़ज़लिल्लाहि तआला असीं उन अक़ीदे खे मञूं था, पर नस सरी जिन जे लाइ क़ुरान में आहे, ही केर आहिनि? या निसा अन्नबी
ए मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो घर वारियूं लस्तुन का अहदिम मिनन निसा रब्बुल आलमीन तो के वडे अज़मत ऐं शान सां नवाज़ियो तव्हां दुनिया जी औरतुनि खां अफ़ज़ल आहियो आला आहियो तव्हां आम औरतुनि वांगुरु कोन आहियो अल्लाह तव्हांखे वॾो शान ॾिनो आहे वॾो मान ॾिनो आहे अॻिते अल्लाह छा थो फरमाए فإن اتقيتن فلا تخضعن بالقول فيطمع الذي في قلبه مرض जॾहिं मूंखे सां ॻाल्हायो इन अंदाज़ में न ॻाल्हायो त अॻे माण्हू जे दिलि में को ग़लति ख़्याल पैदा थिए हमेशह सुहिणी ॻाल्हि चयो अॻिते अल्लाह छा थो फरमाए इहो वॾो क़ुर आहे वला तबरजन तबरुजल जाहिलियतिल ऊला पहिरें ज़माने में जीअं औरतूं सिंगार करे निकिरंदियूं हुयूं तव्हां ईअं न कजो तव्हां हिकु अज़ीम औरतूं आहियो तव्हांजो वॾो शान आहे तव्हां आम औरतुनि खां बुलंद आहियो आला आहियो वक़रन फी बुयूतिकुन्ना पंहिंजी ज़िंदगी पंहिंजे घरनि में पर्दे जी सूरत में गुज़ारियो वअक़िमन सलात ए नबी जूं घर वारियूं तव्हां नमाज़ खे क़ाइमु कयो वआतीन ज़कात ज़कात ॾींदियूं रहो वअतिअन अल्लाह व रसूल अल्लाह जो चयो बि मञंदो कयो मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इताअत कंदियूं कयो इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिब अन्कुम अर्रिजस अहलल बैत रब तव्हांखे हुकुम इन जे करे तोरे नबी जूं घर वारियूं ए अहले बैत ही हुकुम इन जे करे रहमानी तव्हांजे लाइ आयल आहिनि तव्हांजो रब हर क़िस्म जी गंदगीअ खां ग़लाज़त खां तव्हांखे पाक ऐं साफ़ करे ही नस्से क़ुरानी आहे त नबी जूं घर वारियूं अहले बैत जे अंदरि दाख़िल आहिनि बाक़ी दुनिया में हर कंहिंजी मर्ज़ी आहे मञे न मञे ही क़ुर जी आयत तव्हां ॿुधी त नबी जूं घर वारियूं अहले बैत ऐं उन अहले बैत में आहिनि जिन लाइ सदको हराम आहे मुसन्नफ़ इब्न अबी शैबा जे अंदरि सही सनद सां रिवायत मौजूद आहे खालिद बिन सईद बिन ज़ैद रज़ी अल्लाह जा फर्ज़ंद हुननि हज़रत आयशा रज़ी अल्लाह अन्हा सदके जो को गोश्त मोकिलियो फरमाईनि था इन्ना आल मुहम्मदिन असीं आले मोहम्मद आहियूं असांजे मथां सदको हराम आहे असीं सदको कोन खाईंदियूं आहियूं त पहिरियों अहले बैत जो क़िस्म आहे जंहिंखे अहले बैत सबबी चइबो आहे जेके असल में ख़ानदानी एतबार सां अहले बैत कोन हुया पर दीन इस्लाम जे ॿुधायल सबब जे सूरत में अहले बैत जो पहिरियों क़िस्म इनखे सबबी चयो ॿियो आहे नसबी अहले बैत यानी ख़ानदानी इन जे बारे में उलमा अहले सुन्नत जा ॿ क़ौल आहिनि पहिरियों क़ौल इहो आहे त बनो हाशिम उलमा जेके बि इस्लाम जिन क़बूल कयो उहे अहले बैत जे अंदरि दाख़िल आहे उन में आले अक़ील आहे आले अली आहे आले अब्बास आहे आले हारिस बिन अब्दुल मुत्तलिब आहे या नबी अलैहिस्सलाम जो न्याणियूं वग़ैरह सभिनी में दाख़िल आहिनि आले हमज़ा रज़ियल्लाहु अन्हुम अजमईन पहिरियों क़ौल इहो आहे इहो क़ौल शेखुल इस्लाम इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैहि ऐं किबार उलमा इकराम जो आहे ॿियो क़ौल जेको दलाइल जी रोशनी में वधीक वज़नी ऐं राजी आहे उहो क़ौल इहो आहे त नबी अलैहिस्सलाम जो जेको पर ॾाॾो आहे हाशिम उनजो भाउ आहे मुत्तलिब हाशिम ऐं मुत्तलिब जे औलाद मां जेके बि आहिनि अहले बैत में दाख़िल आहिनि बशर्ते के मुस्लमान थिया हुजनि नबी अलैहिस्सलाम फरमायो इन्नमा बनु हाशिमिन व बनुल मुत्तलिब शैउन वाहिदुन या सही बुखारी में हदीस आहे त ही ॿई भाउ हुआ असल में ही चार भाउर हुआ सही बुखारी में हदीस जी लिखी रिवायत आहे सैयदना उस्मान रज़ी अल्लाह अन्हु ऐं जुबैर बिन मुतिम रज़ी अल्लाह अन्हुमा ॿई नबी अलैहिस्सलाम वटि आया अल्लाह जे नबी तव्हां जेको माल मिलियो आहे अहले बैत जो हिसो कजो उनमें तव्हां मुत्तलिब जो जेको औलाद आहे उनखे बि ॾिनो हाशिम जे औलाद खे बि ॾिनो पर असांखे कोन ॾिनो हालांकि रिश्तेदारी साॻी आहे रिश्तेदारी साॻी हुई जो जेको नबी अलैहिस्सलाम जो पढ़ंदड़ हाशिम आहे उनजे पीउ जो नालो आहे अब्दे मनाफ उनजा चार पुट हुआ हाशिम मुत्तलिब अब्दे शम्स ऐं नौफल सैयदना उस्मान अल्लाह जे नबी रिश्तेदारी साॻी आहे
ठीक है, सही है, सही है। जी तो अहले बैत नसबी जी ॻाल्हि बि हली त नबी अलैहिस्सलाम जो पढ़ंदा जो हाशिम उन जो वालिद आहे नौफल अब्दे मनाफ उनजा 4 पुट हुआ। 2 पुटनि जो औलाद अहले बैत में दाख़िल आहे। नबी अलैहिस्सलाम जो ख़ुदि जो फरमान आहे, 2 जो ख़ारिज आहे। नबी अलैहिस्सलाम उस्मान साईं खे फरमायो त तव्हां न, इन्नमा बनुल हाशिम इन्नमा बनुल मुत्तलिब बनु हाशिम शैउन वाहिद, 2 अहले बैत जे अंदरि दाख़िल आहे। हालांकि उस्मान रज़ी अल्लाह जो सिलसिला में सब वक़्त मिले थो। उस्मान जे वालिद जो नालो अफ़ान आहे, हुनजे पीउ जो नालो अबुल आस आहे, हुनजे पीउ जो नालो उमैया आहे, हुनजे पीउ जो नालो अब्दे शम्स आहे, हुनजे पीउ जो नालो अब्दे मनाफ आहे। इते नबी अलैहिस्सलाम सां मिले थो। हज़रत मुआविया रज़ी अल्लाह अन्हु इते मिलंदा हुया, अमीरुल मोमिनीन खालिल मोमिनीन। ऐं गॾोगॾु जुबैर बिन मुतिम रज़ी अल्लाह अन्हु पोइ वरी नबी अलैहिस्सलाम जो जेको परॾाॾो आहे हाशिम उन जो ॿियो भाउ आहे, उन जी औलाद मां हुआ। ॿिए जो नौफल जी औलाद मां मुतइम जुबैर बिन मुतइम बिन अदी बिन नौफल बिन अब्द मनाफ। त अल्लाह जा नबी त हुननि ॿिनि खे ॾिनो, असांखे कोन ॾिनो आहे। पाण फरमायो असां ऐं बनुल मुत्तलिब शइ हिकड़ी आहे, तव्हांखे कोन मिलंदो। इन रिवायत जे पेश नज़र शेखुल इस्लाम इब्न हज़म रहमतुल्लाह अलैह, शेखुल इस्लाम अल्लामा इब्न हजर रहमतुल्लाह अलैह फरमाईंदा त बनु हाशिम ऐं बनुल मुत्तलिब मां जिन बि इस्लाम क़बूल कयो उहे अहले बैत जे अंदरि दाख़िल ई शामिल आहिनि। तो इहो राजी कोला दलाइल जी रोशनी में बिफज़लिल्लाह ताला असीं अहलुल हदीस जेके बि अहले बैत आहिनि हुननि सां मोहबत खे फर्ज़ सम्झूं था। पर दुख जी ॻाल्हि आहे, तजुब जी ॻाल्हि आहे त दुनिया में अहिड़ा माण्हू बि आहिनि जिन वटि अहले बैत चंद के माण्हू आहिनि, 12 13 14 माण्हू बसि। नबी अलैहिस्सलाम जूं 4 नियाणियूं, उन्हनि मां चवनि था हिकिड़ी अहले बैत आहे अम्मा फातिमा रज़ी अल्लाह अन्हा, बाक़ी 3 नियाणियुनि खे मञनि ई कोन था। हालांकि तव्हां तहक़ीक़ कंदो, दुनिया जे अंदरि जेके बि किताब लिखिया विया 200 सालनि ताईं जेके बि किताब लिखिया सभिनी में इत्तिफ़ाक़न इहो मसइलो मौजूदु आहे त नबीअ जूं 4 नियाणियूं अलैहिस्सलाम 4 नियाणियूं आहिनि। पर कुझु माण्हू कोन था मञनि, माज़अल्लाह 3 खे अहले बैत खां ख़ारिज त परे जी ॻाल्हि आहे, हिकु काफ़िर जूं नियाणी तसवुर कंदा। हिकिड़ो ख़तरनाक नज़रियो आहे। बहरहाल हालांकि तव्हां किताब खोलियो, अहले सुन्नत जा किताब खोलियो, ॿियनि जा किताब खोलियो, इत्तिफ़ाक़न इहो मसइलो मौजूदु आहे। उसूल काफ़ी, मल्ला याज़ुल फ़क़ीह, उन खां अलावा जेके बि किताब आहिनि, बिहार अनवार, सभिनी में इत्तिफ़ाक़न, तारीख़ याक़ूबी, सभिनी में इत्तिफ़ाक़न इहो मसइलो मौजूदु आहे। नबी अलैहिस्सलाम जूं 4 नियाणियूं हुयूं, 4 नियाणियूं हुयूं। अहले हदीस अल्हम्दुलिल्लाह चइनी जी इज़त खे फ़र्ज़ सम्झनि था। ऐं क़ुरान में बि इशारो आहे, नबी जूं नियाणियूं 2 या 3 खां मथे आहे। क़ुरान में भी इशारो मौजूद है, या अय्युहन नबिय्यु कुल लिअज़वाजिका व बनातिका व निसाइल मुमिनीन। ए मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ये रब जे तरफां पर्दे जो हुक्म आहे। कुल लिअज़वाजिका पंहिंजे घर वारनि खे पर्दे जो हुक्म ॾियो, व बनातिका पंहिंजे नियाणियुनि खे पर्दे जो हुक्म ॾिनो, ऐं तमाम दुनिया जे मोमिन औरतुनि खे तव्हां पर्दे जो हुक्म ॾियो। ये कुरान जी आयत आहे। बनात जंहिंजो अरबीअ सां ज़रे बराबर ताल्लुक़ आहे, उनखे ख़बर आहे त बिंत जी जमा, अरबी में जमा 2 या 3 खां मथे, ये अरबी जो उसूल आहे।
हिकिड़े खे अरबी में बिंत चइबो आहे, टे या टिन खां मथे उनखे बनात चइबो आहे। त क़ुरान बनात लफ़्ज़ इस्तेमालु कयो आहे। त कुझु माण्हू ऐं तर्जुमे जी ॻाल्हि, नबी अलैहिस्सलाम जो सॻो चाचो अब्बास साईं रज़ी अल्लाह अन्हु चवंदा अहले बैत कोन्हे। हाणे ॿुधायो त अहले बैत खे मञण वारो केरु आहे? असीं त सभिनी खे मञूं था। नबी जो चाचो चवंदा अहले बैत कोन्हे, पुछी ॾिसो, इख़्तिलाफ़ी मसइलो कोन्हे, ॿियनि वटि इत्तिफ़ाक़ी मसइलो आहे। वो चवंदा नबी जो चाचो अब्बास साईं रज़ी अल्लाह अन्हु अहले बैत कोन्हे, हमज़ा साईं अहले बैत कोन्हे, माज़ अल्लाह। इहे नज़रिया आहिनि उन माण्हुनि जा। एतिरे क़दुरु जो छा चइजे, नबी अलैहिस्सलातु वस्सलाम जे पुटनि जे बारे में नज़रियो हू अहले बैत कोन्हे। एसि ताईं बसि न, अली साईं जा ॿ सॻा भाउर जाफ़र साईं, अकील साईं, उनजे बारे में कुझु माण्हू चवंदा अहले बैत कोन्हे। त इंतिहाई इहो ग़लति ऐं महदूद नज़रियो आहे। नबी अलैहिस्सलाम जा अहले बैत हुयनि जिन जो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम सां ताल्लुक़ आहे, नबी अलैहिस्सलाम जे चाचनि जो औलाद या चाचा जिन इस्लाम क़बूल कयो, बिफ़ज़्लिल्लाहि तआला अहले बैत जे अंदरि दाख़िल ऐं शामिल आहिनि। इनफरादी एतबार सां हर हिक जूं अलॻि फज़ीलतूं आहिनि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम खां पोइ अहले बैत में सभ खां वॾी फज़ीलत सैयदना अली रज़ी अल्लाह अन्हु जी, तमामु वॾी फज़ीलत आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम फरमायो, अली ला युहिब्बुका इल्ला मुमिनान वला युबग़िज़ुका इल्ला मुनाफ़िक़ा। जंहिं दिल में अली तुंहिंजी नफ़रत आहे, ओ मोमिन जी दिलि कोन्हे, उहा मुनाफ़िक़ जी दिलि आहे। संदन शुरात, संदन बहादुरी मिसाली हुई। अल्लाह जो कसम आहे, ख़ैबर जे मैदान में जॾहिं अली मुर्तज़ा शेख ख़ुदा रज़ी अल्लाह अन्हु पहुतो, यहूदियुनि जो सरदार मरहब मैदान में तलवार खे फिराईंदो आयो, चवण लॻो क़द अलिमत ख़ैबरो अन्नी मरहबो शाकु सिलाही बतलुन मुजर्रबो इज़िल हुरूब अक़बलत तलहबो। चवंदा दुनिया खे ख़बर आहे, ख़ैबर खे ख़बर आहे, ऐं यहूदियुनि जो सरदार सरवाण मरहब आहे। शाकु सिलाही बतलुन मुजर्रबो, वॾे तेज़ीअ सां असुलो हलाईंदो आहियां, जोधो जवान पहलवान तजुर्बे रखण वारो आहे को मुसलमान मुंहिंजो मुक़ाबिलो करे। सैयदना सलमान बिन अक़वा रज़ी अल्लाह अन्हु फरमाईंदा, मुंहिंजो चाचा हज़रत आमिर बिन अक़वा रज़ी अल्लाह अन्हु मैदान में आयो, शेरनि जा शेरनि में जवाब ॾिनई, क़द अलिमत ख़ैबरो अन्नी आमिरो शाकु सिलाही बतलुन मुग़ामिरो। चवंदा जहान खे ख़बर आहे, आउं सलमा जो पुटु, आउं अक़वा जो पुटु आमिर आहियां, पहलवान जवान आहियां, असलो हलाइण ॼाणां थो। पर सलमान रज़ी अल्लाह अन्हु फरमाईंदा, मुंहिंजो चाचा जीअं मरहब ते हमलो करे थो, मुंहिंजे चाचा जी तलवार छोटी हुई, धक वापसि वरी आयो, मुंहिंजो चाचा पंहिंजे धक सां पंहिंजे टंग खे कटे वेही रहियो ऐं शहीद थियो रज़ी अल्लाह अन्हु। मरहब जो दिमाग़ अञा ख़राब थी वियो। साॻिया नहर, साॻिया लफ़्ज़, क़द अलिमत ख़ैबरो अन्नी मरहबो, कहिड़ा मुस्लमान मुंहिंजो मुक़ाबिलो करे, सुभान अल्लाह। हाणे अली मुर्तज़ा शेर ख़ुदा रज़ी अल्लाह अन्हु खे जलालत अची विया। हिया अली जंहिंखे अहले हदीस सुञाणे थो, हीअ असांजे दिलि जो टुकड़ो आहे, असांजे ईमान जो हिसो आहे। तलवार खे फिज़ा में बुलंद करे चवनि था, अनल्लज़ी सम्मतनी उम्मी हैदरा कलैसिल गाबा करीहिल मंज़रा ऊफ़ीहिम बिस्साई कयल संदरा। फरमाईंदा मरहबा, आऊं हो अली आहियां जॾहिं ॼाओसि मुंहिंजी अम्मा मुंहिंजो नालो हैदरे करार रखियो, जंग जो शींहुं आहे। अली ओहो जोधो जवान पहलवान आहे, जेको शेर जो बदिलो सवा शेर सां ॾींदो आहे। अल्लाहु अकबर करे वार कंदो आहे, पहिरें धक में मरहब जी सिसीअ खे धड़ खां धार कंदो आहे। हीअ मुंहिंजो सोनो अली रज़ी अल्लाह अन्हु, जंहिंजो अक़ीदो पको, जंहिंजो जिहाद पको, दुआ कंदा हुआ, अस्बहतु अमलक अब्दम ममलूका। सुबुह जो सवेल पढ़ंदा, रब तूं मुंहिंजो मालिक आहीं, तुंहिंजो गुलाम आहियां, हीअ पेशानी मुंहिंजी तुंहिंजे हथ में। हीअ सुनो अली साईं रज़ी अल्लाह अन्हु। इन अलीअ खे आउं सुञाणां थो, उन सां मोहबत फ़र्ज़ आहे। हुनजा शहज़ादा हसन हुसैन रज़ी अल्लाह अन्हु जेके जन्नती नौजवाननि जा सरदार आहिनि, उन्हनि सां मोहबत फ़र्ज़ आहे। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वटि सैयदना उसामा रज़ी अल्लाह अन्हु बयान था कनि, हिकु ॾींहुं आवाज़ जनाब रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन राति जो टाइम आहे, सही समय सां रिवायत मौजूद आहे जामे तिरमिज़ी वग़ैरह जे अंदरि। राति जे टाइम नबी अलैहिस्सलातु वस्सलाम वटि आयसि। नबी अलैहिस्सलातु वस्सलाम में को कमकार हुयो, उहो कमकार पंहिंजो पूरो कयमि।
नबी अलैहिस्सलाम ॾिसां त हिकु चादर विहाए भेड़ियो वेठा आहिनि। चवनि तो अल्लाह जा नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तव्हां कुर्बान वञा, तव्हां घुरिजी वञा, हिन चादर में छा आहे? फरमाइनि था इमाम काइनात मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने चादर खे हटाइनि था। ॾिसां त साॼे कुल्हे ते हसन साईं आहे, खाॿे कुल्हे ते हुसैन साईं आहे। फरमाइनि था उसामा इन्नी उहिब्बुहुमा, ही मुंहिंजा महबूब आहिनि, अल्लाहुम्मा अहिब्बहुमा, अल्लाह हसन सां मोहब्बत कर, हुसैन सां मोहब्बत कर, व अहिब्ब मन अहब्बहुमा, अल्लाह हर इंसान खे पंहिंजो महबूब बना जेको हसन साईं हुसैन साईं सां मोहब्बत करे। इहो असांजो नज़रियो आहे बिफज़लिल्लाह ताला। ऐं अहले बैत जी वॾी इज़त कंदा हुआ साहबा इकराम। सही बुखारी जे अंदरि हदीस आहे, सही बुखारी अल्हम्दुलिल्लाह क़ुरान खां पोइ अहले हदीस जो सभ खां अफ़ज़ल किताब आहे। क़ुरान खां पोइ अहले हदीस जो मंशूर आहे, अहले सुन्नत जो मंशूर आहे, ज़मीन ते सही तरीन किताब सही बुखारी आहे क़ुरान मजीद खां पोइ। उन में इहा रिवायत आहे असांजो इमाम अमीरुल मोमिनीन खलीफतुल मुस्लिमीन सैयदना अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाहु अन्हु हिकु ॾींहुं असर जी नमाज़ पढ़े करे ॿाहिरि निकिता। सैयदना अली उल मुर्तज़ा शेर ख़ुदा रज़ी अल्लाहु अन्हु में साणा ॾिठो त हसन साईं ॿारनि जे विच में रांदि पियो ॾे, लो शहज़ादो गुल वांगे सोणे हसन खे खणी करे पंहिंजे दिलि सां लॻाइनि था, पंहिंजे हां सां लॻाइनि था, सोणे हसन खे चुमी करे फरमाइनि था वल्लाहि बि अबी हुसैन हसन तो ते मुंहिंजो माउ पीउ कुर्बान वञे, तो ते मुंहिंजो बाबा कुर्बान वञे, शबीहुम बिन नबीए ला शबीहुम बि अलीए, तुंहिंजो मुंहुं तुंहिंजो चेहरो मुबारक त हू बहु मोहम्मद रसूलुल्लाह सां मिलंदो आहे। तुंहिंजे मुंहं खे ॾिसां थो मूंखे मदीने वारो साईं मोहम्मद रसूलुल्लाह सां यादि अची वेंदो आहे। असल तुंहिंजो मुहांडो तुंहिंजे बाबा अलीअ सां कोन थो लॻे, मोहम्मद रसूलुल्लाह सां थो लॻे। हदीस में त अली साईं जॾहिं ॿुधनि था उहो अली हसन अली साईं खिलनि था वाकई अबू बकर सिद्दीक़ जी ॻाल्हि हक़ीक़त ते मबनी कई आहे त हसन साईं जो जेको चेहरो हो न हू बहु मोहम्मद रसूलुल्लाह सां मिलंदो, ऐं हुसैन साईं चेहरे खां हेठि जेका जसामत आहे न हू बहु मोहम्मद रसूलुल्लाह सां मिलंदी। जामे तिरमिज़ी में सही सनद सां रिवायत मौजूद आहे। सैयदना हुज़ैफा रज़ी अल्लाहु अन्हु बयान था कनि, जामे तिरमिज़ी असांजो किताब आहे बिफज़लिल्लाह ताला। असांजे किताबनि में अहले बैत जे फज़ीलत जे बारे में मुस्तक़िल उनवान आहिनि, सभई हदीसूं आहिनि। असीं उन्हनि सां मोहबत खे ईमान सम्झूं था ऐं इन मोहबत खे इबादत सम्झूं था। शेखुल इस्लाम इब्न तैमिया रहमतुल्लाह अलैह फतवा जे अंदरि वाज़े तौर ते लिखियो आहे अहले बैत जी मोहबत असां वटि फर्ज़ आहे। जीअं निमाज़ फर्ज़ आहे, रोज़ो फर्ज़ आहे, ज़कात फर्ज़ आहे, निमाज़ फर्ज़ अदा कबो अजर सवाब आहे, ईअं अहले बैत सां सची पकी मोहबत कबी ऐं जेको मोहबत कंदो रब इन मोहबत जे बदिले में अजर ऐं सवाब ॾींदो। शेखुल इस्लाम फरमाईंदा इहा इबादत आहे। अहले बैत सां मोहबत करणु हिकु बहितरीन इबादत आहे जेका अल्लाह खे ॾाढी पसंदि आहे। त बहरहाल सैयदना हुज़ैफा रज़ी अल्लाहु तआला अन्हु बयान था कनि, ऐं आयसि ॿी रिवायत मुख़्तसरन छो त टाइम तमामु थोरो मिलियो आहे ऐं असुलु ख़िताब इंशाअल्लाह असांजे किबार उलमा इकराम जा थींदा जेके मुंतज़िर आहिनि पंहिंजे बारी जा। फरमाईंदा आयसि इमाम काइनात मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु मग़रिब जी निमाज़ अदा कयमि। हबीब काइनात अलैहिस्सलाम मग़रिब निमाज़ अदा कयां, उन खां पोइ कुझु टाइम मस्जिद में इंतज़ार कयो, आउं महबूब सां गॾु आहियां। पाण इशा जी निमाज़ पढ़ी आहे, हबीब काइनात अलैहिस्सलाम निमाज़ पढ़ी जल्दी निकिता मस्जिद मां, आउं हबीब काइनात अलैहिस्सलाम जे पोयां पोयां हलण लॻुसि। पाण फरमाइण लॻा हुज़ैफा तूं आं? चवनि था अल्लाह जा नबी हुज़ैफा आउं आहियां, तव्हांजो ग़ुलाम तव्हांजो ख़ादिम। फरमाईंदा हुज़ैफा तोखे तुंहिंजी माउ खे अल्लाह माफ़ फरमाए। फरमाईंदा हुज़ैफा तो ही धमाको ॿुधो, आवाज़ ॿुधो। फरमाईंदा अल्लाह जा नबी मूं आवाज़ ॿुधो आहे। फरमाईंदा इहो आवाज़ आसमाननि जे दरवाज़नि जे खुलण जे करे थियो आहे। हिकु मलाइक लथो आहे, इहो मलाइक आहे जेको इन खां अॻु ज़मीन ते कॾहिं कोन लथो आहे। हिकु दफ़ो लथो आहे शायदि वरी न लहे, हिकु दफ़ो आयो आहे इजाज़त वठी आयो आहे रब्बुल आलमीन खां, ए रब ए ख़ालिक ए मालिक मूंखे इजाज़त दे मदीने वारे साईं मोहम्मद रसूलुल्लाह खे सलामी पढ़ी अचां। इजाज़त वठी जॾहिं मलाइक आयो आहे रब जे तरफ़ां मलाइक खे पैगाम मिलियो आहे वञ मदीने वारे साईं मोहम्मद रसूलुल्लाह खे सलाम पढ़ ऐं गरोगड़ चइजां ए हबीब काइनात अलैहिस्सलातु वस्सलाम तव्हांजी शहज़ादी अम्मा फातिमा रज़ी अल्लाहु अन्हा सय्यदतु निसाए अहलिल जन्नह, जेके औरतूं जन्नत में दाख़िल थींदियूं उन्हनि जी सरदार आहे ऐं उन्हनि जा फर्ज़ंद
पुटड़ा हसन ऐं हुसैन साईं फरमाइनि था उहे जन्नती नौजवाननि जा सरदार हूंदा। अल्हम्दुलिल्लाह असांजे किताब में रिवायतूं आहिनि ऐं सहाबा किराम में रिवायतूं बयान कयनि। सैयदना अब्दुल्लाह इब्न उमर रज़ी अल्लाह अन्हु जेके हज़रत उमर साईं जा फर्ज़ंद आहिनि। सही बुखारी में हदीस आहे जेको सही तरीन किताब आहे क़ुरान मजीद खां पोइ असांजे नज़रिए जे मुताबिक़ उन जे अंदरि रिवायत आहे कूफे वारा आया अजी फतवा वठनि था त हिकिड़ो माण्हू अहराम में जेकॾहिं मख मारे या मच्छर मारे उनजो छा हुकुम आहे? फरमाइनि था ज़ालिमो तव्हां वॾा रहम दिल था नज़र अचो पंहिंजे पाण खे वॾा रहम दिल था साबित कयो। तव्हां तो बदबख्त इंसान आहियो जंहिं मुहम्मद रसूलुल्लाह जे गुलनि खे हसन साईं खे हुसैन साईं खे जिन खे हबीब कायनात अलैहिस्सलाम मोहब्बत में चुमंदा हुया सूंघींदा हुया चुप ऐं मोहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु चेहरे खे चुमंदा हुया त उन्हनि अज़ीम इंसाननि खे क़त्ल करे छॾियो आहे जिन जे बारे में नबी अलैहिस्सलाम फरमाए वियो आहे हुमा रिहानतैया दुनिया जा इंसानो हसन साईं हुसैन साईं दुनिया में मुंहिंजा गुलड़ा आहिनि। ज़ालिमो तव्हां गुलनि खे मारियो अचो था पुछो मख जो मच्छर जो छा हुकुम आहे? तव्हांखे अल्लाह जो ख़ौफ़ कोन्हे? ये रिवायतूं सहाबन बयान कयूं और प्यार वारो ताल्लुको अमीरुल मोमिनीन खालिल मोमिनीन सैयदना व इमामुना मौला बिन अबी सुफियान रज़ियल्लाहु अन्हु का मरवी रिवायत ये वो रिवायत है जेका सिर्फ ही सिर्फ खालिल मोमिनीन मुर्शिदुल मोमिनीन अमीरुल मोमिनीन मुआविया रज़ियल्लाहु अन्हु बयान कया जेके इमाम अहमद रहमतुल्लाह अलैह संदे सही सा पंजे मुस्नद में आंदो फरमाइन था हसन साईं खे ॾिसी करे चवंदा अल्लाह जो कसम हसनो घोटा हसनो शहजादो वो पंहिंजे हिननि अखियुनि सां इमाम कायनात मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिठो यमुस्सु लिसानहु व शफतै मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हसन साईं जे चपन ते पंहिंजा चप रखी हसन जा चपड़ा चुमी रहिया हुआ हसन जी ज़ुबान खे चुमी रहिया हुआ अमीरुल मोमिनीन खालिल मोमिनीन वारा हैरान था कनि दुनिया जा इंसान ॿुधो जंहिं ज़ात खे मुहम्मद रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मोहब्बत में चुमियो हुजे उहा ज़ात अज़ाब खां पाक आहे जन्नती ज़ात आहे। ये रिवायत का बयान किया अमीरुल मोमिनीन खालिल मोमिनीन मौला रज़ियल्लाहु अन्हु वॾो मोहब्बत जो ताल्लुको वॾो प्यार जो ताल्लुको हदीस जा किताब भरिया पिया आहिनि अल्लाह जो कसम डिघो उनवान आहे पर मुंहिंजो मौज़ू पूरो थी वियो बस आख़िरी अहम तरीन गुज़ारिश तव्हां सां पेश कयां त अहले बैत जे लाइ फ़ज़ाइल आहिनि बुरा मनाक़िब आहिनि जेके नबी अलैहिस्सलाम जे ख़ानदान सां ताल्लुक़ रखनि था क़यामत ताईं इहा फ़ज़ीलत आहे उन्हनि जे लाइ उनजो एहतराम फ़र्ज़ आहे वाजिब आहे लेकिन हिकु शर्त आहे वो शर्त छा आहे त अहले बैत नबी अलैहिस्सलाम जी सुन्नत ऐं तौहीद ते क़ाइम हुजे जॾहिं नबीअ जी वाट खे छॾी नबी जो सॻो चाचो तबत यदा अबी लहब ख़बर आहे न बाबा नबी जो सॻो चाचो आहे हलाक थी वियो छो त जेको क़ुरान जी वाट खे छॾे तौहीद जी वाट खे छॾे उहो अहले बैत खां ॿाहिरि आहे क़ुरान में उहो फ़ैसिलो मौजूदु आहे हज़रत नूह अलैहिस्सलातु वस्सलाम अल्लाह जो नबी आहे अल्लाह जो वली आहे अल्लाह जो हुकुम सां जॾहिं तूफ़ान आयो आहे ॿेड़ीअ में सवार आहे पुटड़ो काफ़िर आहे नाफ़रमान आहे ॿेड़ी में सवार नथो थिए चए थो बाबा पुटड़ा या बुनैया इरकम माना अचो असां सां गॾु ॿेड़ी में सवार थी वञ अल्लाह जे अज़ाब खां बची वञे पर पुटड़ो नाफ़रमान वराणे थो क़ाल सआवी इला जबल यासिमुनी मिनल मां नाफरमान पुटड़ो वराणे तो मुझो मुश्किल कुशा ही जबल आहे जेको मूंखे पाणी खां बचाईंदो मुझो मुश्किल कुशा केर आहे जबल याद रखंदा जेको अल्लाह खां अलावा ॿिए खे मुश्किल कुशा सम्झे थो जबल खे मुश्किल कुशा सम्झे पत्थर खे मुश्किल कुशा सम्झे काठीअ खे मुश्किल कुशा सम्झे जानवर खे मुश्किल कुशा सम्झे पाण जहिड़े इंसान खे मुश्किल कुशा सम्झे उनजे लाइ क़ुरान जो फ़ैसिलो आहे इन्नहु लैस मिन अहलिक ए नूह इहो तुंहिंजे अहले बैत खां ख़ारिज आहे क़ुरान जा अखर आहिनि जेकॾहिं अल्लाह खां अलावा ॿिए ते भरोसो रखे रब खे छॾे करे पोइ छा थियो फकान मिनल मुग़रक़ीन नूह अलैहिस्सलाम जे अखियुनि जी आॾो छोली आई आहे बछड़ो फुटी वियो हालांकि दुआऊं भी आहिनि इल्तिजाऊं भी आहिनि अल्लाह इन्न बनी मिन अहली ही मुझो अहले बैत रबई मुझो अहले बैत इनके बचा कुरान फरमायो इन्नहु लैस मिन अहलिक रब वराणियो नूही तुझे अहले बैत का खारिजा छो त जो नज़रियो आहे मुझो मुश्किल कुशा अल्लाह नाहे जबला तुझे अहले बैत का खारिजा
हालांकि दुआओं में इल्तिजाऊं आहिनि पर बचाए कोन सघिया अखियुनि जे आॾो बचिड़ो ॿुॾी वियो छो त रब जा जॾहिं आर्डर ईंदा आहिनि रब जा जॾहिं हुकुम ईंदा आहिनि वल्लाहु यहकुमु ला मुअक़्क़िब लिहुक्मि अल्लाह जा जॾहिं फ़ैसिला अचंदा उनखे को टारे नथो सघे अखियुनि जे आॾो बचो ॿधी वियो दोस्तो नबी अलैहिस्सलाम जो फरमान साॻियो आहे वमन बत्ता बि अमलुहु लम युसरिअ बिहि नसबुहु पर हुन जंहिंखे हुनजो अमल पोइते छॾे वियो हसब नसब उनखे अॻिते कोन कंदो इन अक्रमकुम इंदल्लाहि अत्क़ाकुम तक़वा आहे परहेज़गारी आहे तौहीद आहे त उन अहले बैत जी इज़त फर्ज़ आहे पर जेकॾहिं नबी अलैहिस्सलाम जी वाट खे छॾे वियो आहे अहले बैत जे पैगाम खे छॾे वियो आहे त उहो माण्हू अहले बैत खां ख़ारिज आहे त ज़रूरत आहे अहले बैत जे पैगाम खे सम्झजे ख़ासि तौर ते अली साईं जूं रिवायतूं सही बुख़ारी में मुस्लिम में मौजूदु आहिनि ऐं उहे रिवायतूं जेके असांजे किताबनि ॿियनि जे किताबनि में मौजूदु आहिनि मतिलबु हिकिड़ी रिवायत तव्हांखे ॿुधायां बसि आख़िरी ॻाल्हि ख़तमु कयां हीअ उहा रिवायत आहे जेका सही मुस्लिम में मौजूदु आहे कुतुब अहले सुन्नत में मुतवातिर दर्जे ते आहे ऐं उसूल काफ़ी जे अंदरि मौजूदु आहे मल्ला यहज़रुल फ़क़ीह जे अंदरि मौजूदु आहे तहज़ीबुल अहकाम लितूसी जे अंदरि मौजूदु आहे बिहारुल अनवारिल बाक़िर मजलिसी जे अंदरि मौजूदु आहे जेकॾहिं का भावड़ किताब मौजूदु आहे खणी त ॾेखारींदोमांसि अली साईं जी रिवायत आहे असांजे अखियुनि जो ताज असांजे अखियुनि जो सुरमो असांजे मथे जो ताज सोनो साईं अली फरमाए थो नबी अलैहिस्सलाम जो मूंखे हुकुम हो ला तदा क़बरन मुशरिफन इल्ला सवैता वला तिमसालन इल्ला तास्ता ये अली साईं जो हुकुम आहे पंहिंजे ग़ुलाम अबुल हयाज रसन जी हुकुम ॾिनो त मदीने वारे साईं जो मूंखे हुकुम आहे ज़मीन खां मथे जेका नज़र अचे न क़बर उनखे ॾाहे ज़मीन जे बराबरि कर नाराज़ थियण जी ॻाल्हि कोन्हे मुंहिंजा भाइरो सोचो भले पंहिंजे ॿोलियुनि खां पुछो उसूल काफ़ी में हवालो न हुजे असांजी सज़ा जेका हिकु चोर जी सज़ा अल्लाह जो कसम आहे ही मनहज अहले हदीस आहे मसलक अहले हदीस आहे ज़िम्मेदार स्टेज आहे जेका बि शइ बयान थींदी इंशाअल्लाह क़ुर ऐं नबी जे फरमान मां सही दलाइल जी रोशनी बयान थींदी अल्लाह खां दुआ आहे त असांखे मनहज अहले बैत हुब अहले बैत सम्झण ऐं उनजे नक्श क़दम जे तौफ़ीक़ अता फ़रमाए अक़ूलु क़ौली हाज़ा वमा अलैना इल्लल बलाग